अइसन लबारी रोज आथे मोर दुआरी। शानदार। जबरदस्त। का दिल म हे मोरे जान लेबे का, अंतस के मया पहिचान लेबे का। एक नंबर, शानदार। छत्तीसगढ़ में ऐसी, छॉलीवुड में ऐसी मूवी नहीं बनती। ये first time है, I think so. A picture ला अगर आप मन रेट देना चाहू त 10 में से कतना नंबर दू? 10। काजल के माँ के रोल करे हवों, तो बस ज़्यादा नहीं है, छोटे से हवे। और फिल्म बहुत अच्छा है, आप मन जरूर आओ देख। जय जोहार, मोर नाम पूजा है अउ आज मैं फिर से लेके आ गे हूँ आप मन बर एक ठन धमाकेदार मूवी के पब्लिक रिव्यू। अउ मूवी में है मन कुरैशी, दीक्षा जायसवाल, लक्षित झांझी अउ काजल सोनबे, जेकर नाम है जान लेबे का। त चलो लोगन मन से जानथन कि उमन ला पिक्चर कैसे लगिस हे अउ उमन ला कतना मजा आइस हे पिक्चर में। चलो तो संगवारी हो, अपन देख सकत हव कि लोगन मन ह पिक्चर ला देख के निकलत हे अउ देख के तो लगत हे कि उमन ला बहुत मजा आइस हे पिक्चर में। तो चलो बात करथन उखर मन ले, गोठ करथन अउ जानथन उमन ला कैसे लगिस हे। तुमन देख के आथव भैया, कैसे लगिस पिक्चर? अच्छा लगिस पिक्चर। का चीज म सबसे ज्यादा अच्छा लगिस आप मन ला? गाना अच्छा लगिस। एक आध ठन गाना गुनगुना दो त। चलो भैया, कैसे लगिस पिक्चर हा? बहुत बढ़िया, बहुत शानदार। का चीज ज्यादा अच्छा लगिस ओमा? सारा चीज, एक्टिंग, सब झन के, मन कुरैशी के एक्टिंग के दाद देना पड़ही। बहुत शानदार, जबरदस्त फिल्म है, स्क्रिप्ट बढ़िया है, कहानी अच्छा है, मतलब जो पैरामीटर में यदि आप तुलना करो ना तो बहुत शानदार फिल्म है। तो एक आध ठन जो मन कुरैशी के हिट डायलॉग होही जो आप मन ला अच्छा लगिस हो, ओला एक आध ठन। मन कुरैशी के नहीं, बत्रा साहब के है। बत्रा साहब के डायलॉग मैं लिख के भी रखे हूँ मैं। बहुत सुंदर ओकर डायलॉग है, बहुत जबरदस्त डायलॉग है, बोला मैं बतात हूँ आप ला। अइसन लबारी रोज आथे मोर दुआरी। शानदार, जबरदस्त, जबरदस्त। तो ये जैसे देख सकत हव भैया ल तो बहुत अच्छा लगिस हे अउ जानथन कैसे लगिस भैया मूवी हा? मैं पकड़े हूँ, मैं पकड़े हूँ, मैं पकड़े हूँ, लेकिन बताना। मैं राकेश कुमार साहू, Indian crime news bureau chief हूँ, जांजगीर चांपा से। तो आप जांजगीर चांपा से मूवी देखने आए हैं? जी हाँ। कैसे लगिस आप मन ला मूवी हा? मूवी तो भाई हा भाई के जान ल लीस हवय, इतना ल मैं जानत हूँ, लेकिन मैं ये सोचे रहे हूँ कि प्यार के खातिर कोई जान देथे, लेकिन ये फिल्म में भाई हा भाई के जान ल लीस हवय अउ गाना हा तो अच्छा है। ए पिक्चर में आप मन ला का संदेश मिलिस हे, सकारात्मक मिलिस कि नकारात्मक मिलिस हे? ये यानी कि नकारात्मक है। यानी भैया ल तो नकारात्मक ओमा से संदेश मिलिस हे, त उ लोगन मन ले जानथन कि ओमन ला कैसे लगिस हे। कैसे लगिस दीदी मूवी हा? गाना बस तो ठीक लगिस, लेकिन पिक्चर उतना खास नहीं लगिस हे, समझ में ही नहीं आइस कि का समझाना चाहत हे। यानी मजा नहीं आइस कि? मजा ही नहीं आइस। गाना बस बहुत अच्छा है। एक आध ठन जो गाना अच्छा लगिस हे, गुनगुना दो। का दिल म हे मोरे जान लेबे का, अंतस के मया पहिचान लेबे का। दीदी ल तो गाना अच्छा लगिस हे अउ जानथन कैसे लगिस दीदी पिक्चर? बहुत अच्छा। ओमा हीरो हीरोइन के एक्टिंग मन आप मन ला कैसे लगिस? बहुत अच्छा लगिस हे, लेकिन जो हीरो के एंडिंग रहिस हे वो थोड़ा अच्छा होना रहिस हवय, बस वो थोड़ा दिक्कत वही हो गई कि हीरो के एंडिंग में एंड हो गए। हाँ, वही बस थोड़ा दिक्कत रहिस हे, लेकिन पिक्चर एक नंबर है, सब आराम से एंजॉय करें, बढ़िया है पिक्चर, एक नंबर। हाँ। तो एमा कुछ अब कमी घलोक दिखे ल धरली, त अउ जानथन चला। भैया, आप मन ला पिक्चर कैसे लगिस? बहुत शानदार। कैसे लगिस? एक नंबर, शानदार। छत्तीसगढ़ में ऐसी, छॉलीवुड में ऐसी मूवी नहीं बनती। ये फर्स्ट टाइम है, I think so. A picture ला अगर आप मन रेट देना चाहू त 10 में से कतना नंबर दू? 10। हम तो 11 चल देंगे। अतका अच्छा बने गे पिक्चर हा। बहुत बढ़िया। ठीक है, चलो अउ जानथन। त दीदी, ए पिक्चर मा कौन सा गाना आप मन ज्यादा अच्छा लगिस हे? जान लेबे का। त संगवारी हो, अब हमन का जुड़ चुके हैं पिक्चर के एडिटर हा। त चला ओखर से जानथन कि उमन ला अपने एडिट करे पिक्चर कैसे लगिस हे। मोला तो बहुत बढ़िया लगिस हे, लेकिन अब ऑडियंस बताही कि कैसे लगी। अपन पिक्चर तो अपन बेटा ला सब अच्छा लगते हैं, लेकिन जब पब्लिक देख के बताही अउ वो मन बताही, आशीर्वाद दिए, पिक्चर बहुत बढ़िया बने हे, अच्छा कंटेंट है, अच्छा मतलब बैकग्राउंड भी जबरदस्त है, हर चीज़ तो पब्लिक ही बताही। तो जैसे कि आप मन ए पिक्चर ला एडिट करत रहे हो, तो आप मन ला कौन कौन सा दिक्कत के, कौन सा चुनौती के सामना करना पड़िस? दिक्कत, कुछ दिक्कत नहीं है। जब भी चुनौती कुछ रहते और एडिटर के लिए बहुत अच्छा ये रहते कि काम अच्छा कर सके, है ना। और सिंपल सिंपल पिक्चर तो बहुत करते ही रहता हूँ, कुछ डिफरेंट टाइप के पिक्चर मिलते, टास्क मिलते तो हमू ला अच्छा लगते, चुनौती ही लगे, अच्छे लगते। त एडिटर से ला तो अच्छा लगिस ओखर एडिट करे मूवी हा। अब ए दीदी करा जानथन कैसे लगिस हे? जय जोहार संगवारी हो, मोर नाम सूर्यकांता हे और ये श्याम टाकीज में पिक्चर लगे हे जान लेबे का, बहुत ही बढ़िया पिक्चर हे और एखर पूरा शूटिंग बस्तर के हे, लेकिन ये पिक्चर ला मतलब सेंसर बोर्ड पास नहीं करे रहिस हे, तीन बार रिजेक्ट होइस हे। एमा सबसे बढ़िया गाना हे, का दिल में हे तै जान लेबे का, तै मोला पहिचान लेबे का, तोर दिल हे करेजा के चानी, तै मोला जान लेबे का, का दिल में हे जान लेबे का, तै मोला पहिचान लेबे। ये श्याम टाकीज में ये पिक्चर ला सब देखे बर आवा, बहुत बढ़िया हे। हालांकि एखर मेन हेडिंग जो शीर्षक दे हे जान लेबे का, ये दू भाई देखो, जब कोई सरकारी ड्यूटी करथे तो वो भाई भाई नहीं मानय, वो अपन मतलब आतंकवादी भाई के हत्या कर देथे। ये पूरा स्टोरी और पूरा मतलब पूरा फिल्म देखे बर पिक्चर तो आप मन ला अच्छा लगिस हे, लेकिन एमा कुछ तो कमी, वो कमी आप मन ला का लगिस हे? ये पिक्चर में कमी एक बात के रहिस हे कि एमा बस्तर के शूटिंग हे, हमर छत्तीसगढ़ के शूटिंग लेना रहिस हे। हमर छत्तीसगढ़ म, मतलब धान के कटोरा कहिथे, छत्तीसगढ़ महतारी के हमन जय बोलथन, जय जोहार बोलथन। हमर छत्तीसगढ़ के शूटिंग लेना रहिस हे। अच्छा, दूसरा एमा जो एक सीएम जो ओखर बाप के हत्या करथे, ओखर बदला ले बर वो आतंकवादी बोलथे, लेकिन सरकारी कानून ये होथे कि वो भाई भाई नहीं रहय, बाप बाप नहीं रहय, माँ माँ नहीं रहय। और एक कमी ये रहिस हे कि एमा छत्तीसगढ़ के शूटिंग लेना रहिस हे। जय जोहार, जय जोहार। तो दीदी ला तो ये अच्छा घलोक लगिस हे और एमा कुछ कुछ कमी घलोक लगिस हे। तो चला अउ लोगन मन ले जानथन कि ओमन ला ये पिक्चर कैसे लगिस हे। तो संगवारी हो, अब हम उनका जुड़ चुके संगीता निषाद जी, जेन ह पिक्चर मा खुद एक्टिंग करे, रोल करे हो, जानथन कि एमा का रोल करे हो। हाँ। सबसे पहले जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं संगीता निषाद, जैसे कि आप बताए हवो कि ये फिल्म में मैं रोल करे हूँ और का रोल करे हूँ, आप नहीं देखे होगा फिल्म, नहीं देखे हो? तो मैं हा बहुत ज़्यादा नहीं, छोटे से रोल करे हवो। मैं हा हवलदार के रोल करे हवो, काजल सोनबेर और लक्षित झांझी के साथ में, ओकर जो ग्रुप में रहिथे वो। और जब ओमन गांव में जाथे तो मैं काजल के माँ के रोल करे हवो। तो बस ज़्यादा नहीं है, छोटे से हवे। और फिल्म बहुत अच्छा है, आप मन जरूर आओ देखे बर। यानी एक ही पिक्चर में दो रोल एक साथ? हाँ, काबर एमे वैसे दिखाए गए हे ना कि पुलिस ऑफिसर मन ह नक्सलाइट मन ल पकड़े के लिए गांव में जाथे, तो ओकर लिए भेष बदले लगथे। तो पुलिस, फौज मन ह मतलब गांव के ही ग्रामीण परिवेश में जाथे, बस वही रोल करे हवन हमन ह। तो कैसे लगिस ये पिक्चर करत, अउ कतना मजा आइस, अउ का चुनौती रहिस आप मन के साथ? चुनौती तो खैर, हमन तो कैरेक्टर रोल वाले हन, तो ज़्यादा चुनौती नहीं रहे, रहिथे चुनौती, लेकिन एमे हीरो हीरोइन के ज़्यादा चुनौती और बहुत ही अच्छा माहौल रहिस हे। हमन ह ये फिल्म ला अंबिकापुर में करे रहेन और बहुत कड़ाके के ठंड रहिस ओ समय और बारिश भी हो जाए और दिसंबर जनवरी के महीना में हमन शूटिंग करे रहेन। उस समय कड़ाके के ठंड रहे और बहुत इतना अच्छा समय रहिस हे और बहुत अच्छे से करेन हमन ह। यानी संगीता जी ला तो बहुत मजा आइस हे पिक्चर मा रोल करके, अउ ये पिक्चर ला देख के भी, काबर कि ओकरे पिक्चर हरय। त संगवारी हो, चला अउ लोगन मन ले जानथन कि ओमन ला पिक्चर कैसे लगिस हे, अउ एक्टर मन ले जानथन कि ओमन ला पिक्चर मा कतना मजा आइस हे। संगवारी हो, अब हमन संग जुड़ चुके हे काजल सोनबेर जी हा, जेन हा ए पिक्चर मा मेन रोल करे हे। तो चलो जानथन ओमन ला कि कैसे एक्सपीरियंस रहिस हे? मोर एक्सपीरियंस तो काफ़ी ज़्यादा अच्छा रहिस हे और लोगन मन देख के भी ज़्यादा खुश होवत हे। आदिवासी से अचानक पुलिस के गेटअप में लोग देख के खूब एंजॉय करत हे मोर कैरेक्टर ला। तो मैं बस सबसे अनुरोध करत हूँ कि ओमन आए, हमर फिल्म ला देखे। आज तो काफ़ी मज़ेदार ओपनिंग रहिस हे, तो मज़ेदार हे। अउ त अपन को स्टार मन संग, मतलब को एक्टर मन संग कैसे एक्सपीरियंस हे आप? सब झन से तो मैं पहले भी काम कर चुके हूँ, तो काफ़ी ज़्यादा अच्छा एक्सपीरियंस है। चाहे मन बोलो या दीक्षा बोलो या लक्षित बोलो, हम चारों जन खूब मस्ती करथन और अभी भी करथन, जब भी मिलथन तब भी। और मज़ेदार शेड्यूल रहिस हे हमर मन के। ए पिक्चर मा अउ कतना मजा आइस हे, अउ का चुनौती रहिस आप मन के सामने अपन एक्टिंग, अपन जो रोल हे ओला करे मा? एक्चुअली आप मन देखे हो, ये फिल्म में हर बार अलग अलग नया नया देखे बर मिलिस हे, कभी बोट फाइट, कभी हेलीकॉप्टर फाइट, तो कभी जंगल में, कभी ब्लास्टिंग, तो झीरम घाटी कांड जो आप मन ला हमर फिल्म में देखे बर मिलिस हे। तो इसमें बहुत कुछ रहिस हे जेला सेंसर ह काट दे हे, काबर कि ओमन ला भी सिस्टम के खिलाफ नहीं जाना रहा है, सिस्टम के नियम के अनुसार ही चलना रहिथे। तो बहुत कुछ कट गए हे, लेकिन फिर भी फिल्म बहुत अच्छा लगत हे। अउ जनता मन के उत्साह देख के अउ मा कैसे लगत हे? मैं काफ़ी ज़्यादा खुश हूँ कि अतेक ज़्यादा भीड़ हे अउ लोग मन अतेक ज़्यादा मया दुलार देथे हमर फिल्म ला। तो काजल सोनबेर जी के तो एक्सपीरियंस हे बहुत अच्छा रहिस हे, को-एक्टर मन का भी बहुत अच्छा रहिस हे। तो चला अउ एक्टर मन का जानथन कि उ मन ला पिक्चर में कतना मजा आइस हे। झांझी जी हा, तो चला जानथन उखर मन से उ मन ला कतना अच्छा लगिस हे। बहुत बढ़िया लगिस हे अउ जनता मन के मया दुलार मिलत हे, जनता मन के भीड़ आए हे, तो ये आप मन के आशीर्वाद हवे, बहुत बढ़िया लगत हे। तो का एक्सपीरियंस रहिस हे पिक्चर ला करत करत आप? बहुत बढ़िया एक्सपीरियंस रहिस हे अउ मैं बहुत एक्साइटेड रहे हूँ, काबर कि जनता मन के जोन मोर फेवरेट अवतार हे, वो पुलिस वाले अवतार हे। पिछले साल छइयां भुइयां 3 में बहुत मया दुलार मिले रहिस हे, जब पुलिस बन के आए रहे हूँ। तो ये तकरीबन तकरीबन 1.5 साल बाद फिर से जनता मन के बीच आए हूँ पुलिस वाले रोल में, अउ फिर से वैसने ही मया दुलार अउ आशीर्वाद मिलत हे। तो अउ आप मन अउ बहुत सारा मूवी करे हा, तो ओ मूवी मन के हिसाब से ए मूवी में कतना चुनौती रहिस हे, वो का, मतलब जो का बोल सकथन हमन हा, जो शब्द नहीं मिले, ठीक है, चुनौती रहिस हे। चुनौती तो हर फिल्म में होथे, जैसे जैसे किरदार होथे, जोन जोन डिफरेंस होथे, ओकर हिसाब से चुनौती आथे। अब जैसे बलि फिल्म रहिस हे, ओमा किशन कन्हैया के रोल करे रहूँ, तो ओला अडाप्ट करे रहूँ, जतका अडाप्ट कर सकता हूँ। एमा पुलिस ऑफिसर के रोल करे रहूँ, तो वापस से अपन बॉडी वगैरह ला बनाए रहूँ, वेट गेन करे रहूँ। तो अलग अलग फिल्म में, अलग अलग किरदार में अलग अलग चुनौती आथे, अउ यही तो मोर जीवन हे, यही करे में तो मोला मजा आथे। तो ये रहिस लक्षित जी के ओकर एक्सपीरियंस हे पिक्चर के। तो चला अउ एक्टर मन जानथन कि उमन ला एमा कैसे लगिस। हमन देखे बर जाबोन, पिक्चर टिकट मिल गए हे, लेकिन अभी देखे बर जाबोन। हाँ, तो ये पिक्चर गाना तो बहुत सुंदर सुंदर हे, मैं सुने हैं गाना वगैरह। हाँ, तो ये पिक्चर ला देखे के इंटरेस्ट आप मन ला कहाँ से आइस? कहाँ से, मतलब पिक्चर तो मैं मन कुरैशी के हर पिक्चर देखथन, देखे बर ही। हाँ। और जैसे संजय जायसवाल भी अच्छा लगथे देखे, गाना वगैरह भी मैं बहुत गाना सुनथन संजय जायसवाल के, ओकर भी। और पिक्चर बहुत अच्छा हे, नाम भी बहुत अच्छा हे एकर। हाँ, तो ये जैसे कि आप मन अभी जिमन पिक्चर देख के आत हे, उखर मन के उत्साह देख के आप मन ला कैसे लगत? अउ इंटरेस्ट बढ़त कि हाँ, नहीं? इंटरेस्ट बढ़ गई। तो आप मन कहाँ से आए पिक्चर देखे? पिक्चर देखे बर हम तो यहीं से आए हैं, रायपुर से ही। तो संगवारी हो, जैसे दीदी मन तो अभी जो इंस्टाग्राम रील हे, गाना हे, उखर मन से मन हा आकर्षित होके पिक्चर देखे ला आथे। तो आप मन अभी पिक्चर देखे हो कि नहीं देखे हो? अभी नहीं देखे हैं, देखे बर आए हैं। आप मन कैसे देखे बर आए हो? कोनो बताइस हे कि कुछ गाना ना? नहीं, मोबाइल वोबाइल में, इंस्टाग्राम में देख के आए हैं, यूट्यूब से देख के। हाँ, तो कौन ला देखे बर आए हो आप मन हा? पिक्चर देखे बर आए हैं, हीरो हीरोइन देखे आए हैं। वही पिक्चर में मन कुरैशी हे, काजल सोनबेर हे, दीक्षा, सब कोई हे, तो काला देखे बर आए हो? दीक्षा जायसवाल देखे हैं। दीक्षा जायसवाल अच्छा लगथे? हाँ। यानी ये दीदी मन तो वही इंस्टाग्राम के रील अउ जो, का कहिथे, जो प्रचार हे, उ मन ला देख के देखे बर आए पिक्चर ला, अउ लोगन मन के जो उत्साह हे, जो देख के आए, ओकर मन ला देख के मन अउ एक्साइटेड होवत हे। तो संगवारी हो, अब हमन कर जुड़ चुके हे जान लेबे का के हीरोइन हा दीक्षा जायसवाल जी हा। तो चलो जानथन ओखर मन से कि ओमन ला कैसे लगत हे। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जम्मो दर्शक मन ला, मैं कलाकार दीक्षा जायसवाल। कैसे लगत हे आप मन के ये पिक्चर रिलीज होए, लोगन मन के ये उत्साह देख के? आज हमन 12 बजे के शो श्याम टॉकीज रायपुर में यहाँ आए रहेन। वैसे प्रीमियर तो नहीं रखे रहेन, काबर कि सेंसर ही बहुत लेट से हमर अप्रूव होइस हे, तो कोई छूट जाही, कभी कुछ हो जाही करके हमन रखेन कि नहीं, जितना टेक्नीशियन, टेक्निकल टीम, हमर टीम हे फिल्म के, वो सब कोई अपन परिवार के साथ आए रहिस हे देखे बर। तो जैसे कि सुने मिलत हे कि एकर सेंसर बोर्ड हे, मूवी ला अप्रूव नहीं करत रहिस हे, तो ओकर का कारण रहिस हे? फिल्म में ऐसे बहुत सारे सीन हे, बहुत सारे डायलॉग, बहुत सारे घटना ऐसे दर्शाए गे रहिस हे, जो एक्चुअल में छत्तीसगढ़ में या हमर देश में होत रथे। तो ऐसे बहुत सारे सीन हे जो ओमन दिखाना नहीं चाहत हे, काबर के वो उल्लंघन या फिर उकसाना ऐसे माने जात रहिस हे। तो आप मन अगर फिल्म देखो तो बहुत सारे जगह बहुत ही तेज भागे असन भी लगही कि फिल्म समझ नहीं आथे का होथे करके, काबर के बीच बीच के बहुत पार्ट ह कट गए, तो तेकरे सेती हे। त ए पिक्चर म आप मन ह अपन को-एक्टर का एक्टिंग करे हो, तो ओखर का एक्सपीरियंस रहिस हे, कितना मजा आइस हे? नहीं, बिल्कुल, मोर को-एक्टर, चाहे वो मन कुरैशी जी हो, और साथ में अउ मुख्य किरदार में काजल सोनबेर जी और लक्षित झांझी जी हे, और प्लस हमर फिल्म में आप मन देखो कि बहुत बड़े से बड़े नामचीन और एक्सपीरियंस्ड कलाकार मन हे, जैसे जो मोर पापा बने रथे संजय बत्रा जी, चंद्रकला मैम, पप्पू चंद्राकर सर और बहुत सारे मन, नीरज उइके करके, मतलब बड़े से छोटे किरदार आप मन देखो ना, तो सब बहुत ही ज़्यादा मेहनत करे, बहुत ही अच्छा काम करे, तो सबके साथ काम करे में बहुत मज़ा आथे। तो ये पिक्चर बर आप मन कैसे सेलेक्ट होए हो? ओखर कुछ कहानी होही, ओला बता दो। हाँ, मतलब ये रहिस हे कि जो डायरेक्टर हे हमर आलेख चौधरी भैया जी, वो सतीश सर के शिष्य हे। सतीश सर के साथ वो बहुत साल से काम करत आत हे, तो सर के थ्रू, सतीश सर के थ्रू मैं आलेख भैया से मिले रहेंव। अउ भैया ला बस यही है कि बोलिस कि एक स्टोरी है मोर करा, अउ ये देखो कि अतना बड़े बजट के फिल्म, अतना बड़े विजन के फिल्म, दूसरा ही फिल्म है जो हमर डायरेक्टर आलेख भैया बनाइस हे। तो सर मोला नरेशन वगैरह दिस, मोला अच्छा लगिस, काबर कि एकर कैरेक्टर जो मैं बहुत समय से निभात आत रहेंव, संस्कारी, शांत, चुपचाप, प्यारी वाले, ओकर से हटके रहिस हे करके। तो मोला तो बहुत मजा आइस काम करके। तो संगवारी हो, ये रहिस दीक्षा जायसवाल जी के एक्सपीरियंस, अउ ये मूवी में कैसे चुने गिस हे एखर कहानी। तो चला अउ लोगन मन, अउ एक्टर मन से जानथन कि ओमन ला ये मूवी में कतना मजा आइस, ओमन कैसे चुने गिस हे। सबले पहली आप मन ला बहुत बहुत बधाई, आप मन के एक ठन अउ मूवी रिलीज होय ओखर बर, तो आप मन ला कैसे लगत हे? हर मूवी तो पहले मूवी सोचथों मैं, हर मूवी में बहुत ज़्यादा टेंशन मोला लगथे कि मोर चेहरा पे तनाव दिखथे। काबर कि मैं सोचथों कि एक फिल्म बनाए में जानथों कि बहुत मेहनत लगथे और खास करके जान लेबे बनाए में तो ज़्यादा ही मेहनत लगे, दो फिल्म के बराबर मेहनत लगे हे। 80 दिन शूटिंग करना, जंगल में रहना, जंगल में शूट करना थोड़ा टफ रहिस हे, बहुत ज़्यादा एक्शन सीक्वेंस शूट करना थोड़ा टफ है। ये फिल्म करके भी मोर बर बहुत विशेष है और वो लगथे कि पब्लिक ले एक नवा रूप, एक नवा अवतार, एक नवा कॉन्सेप्ट और एक नवा छत्तीसगढ़ी फिल्म देखे बर मिलही। तो आप मन ए पिक्चर में लोगन मन ला का संदेश देना चाहत हो? फिल्म में का संदेश, तो फिल्म देखे में ही पता चलही। अगर मैं संदेश ही बता दूँ तो फिर कोई फिल्म काबर देखे? एक तो पहला चीज़ है। दूसरा चीज़ ये कि जो संदेश है वो जल जंगल जमीन से जुड़े हुए जो संदेश है वो आप मन ला थिएटर में देखे बर मिलही। और फिल्म रिलीज हो गए, पहला संदेश तो यही है कि फिल्म रिलीज हो गए, आप मन प्लीज जाकर फिल्म जरूर देखो। और 60-70 सेंटर में लगे, कोई शिकायत भी नहीं कर सके कि हमारे यहाँ फिल्म नहीं लगे, और लगभग हर जगह फिल्म लगे। तो जैसे कि अभी सुने में आ रहिस हे कि ये जान लेबे का गाना है, ओमा थोड़ा सा गड़बड़ी है, तो वो का रहिस हे? मतलब कुछ रहिस हे? गाना में गड़बड़ी नहीं रहिस हे। जो फिल्म में जो हमन जो एक दिखाए हैं, जो घटना छत्तीसगढ़ में प्रॉपर होए हे, वो घटना हमन प्रॉपर शूट करे रहेन। बहुत सारा डायलॉग्स हे जो समाज ला संदेश देथे, वो सब सेंसर बोर्ड जो है वो सब चीज़ ला काट देगा। 2.5-2.5, 3-3 मिनट के सीक्वेंस, हमर 4 मिनट के सीक्वेंस कटे हे। ओकर से पिक्चर हमन ला लगथे कि यार काश वो रहितिस तो पिक्चर अउ ग्रैंडर दिखतिस। तो सेंसर बोर्ड काटे, अब आप मन ला ये देखे बर आना पड़ही कि सेंसर बोर्ड ला इसे का प्रॉब्लम हो गिस कि फिल्म के वो सीक्वेंस ला काटना पड़ गिस। हमन बहुत संजीदा मुद्दे पे फिल्म बना रहे हैं, तो आप मन देखहू तभे समझ आही। अउ कतना एक आध ठन मूवी करत करत जो अच्छा एक्सपीरियंस रहिस होही, ओला बता दो। अच्छा एक्सपीरियंस यही है कि बहुत एक्शन करे के मौका मिले, एक्शन सीक्वेंस बहुत है और पहली बार बड़े फाइट मास्टर से हमन ला एक्शन करे के मौका मिले है। तो संगवारी हो, ये रहिस मन कुरैशी जी के एक्सपीरियंस। ओखर एमा जो पहली मूवी कस एक्टिंग रहिस हे, वो देखे बर मिलिस हे। तो आप मन अगर मूवी देखे नहीं हो तो जल्दी जल्दी आओ अउ देखा। अउ मन कुरैशी जी आप मन ला जरूर मिलही थिएटर में, जल्दी आओ देखे बर। जय जोहार सर। जय जोहार। तो संगवारी हो, ये रहिस हे लोगन मन के राय के पिक्चर के बारे में, ओमन ला अच्छा भी लगिस हे अउ कुछ चीज़ के कमी भी लगिस हे। तो अगर आप मन घलो ये पिक्चर देखे नहीं हो तो देखे बर जरूर आवा, अउ कैसे लगिस कमेंट में बताहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।